Audio Jungle. गोड़ लगातानी हम रामेश्वर रुद्रपुरी खबर रुद्रपुर से रउआ लोगन के टटका राजनीतिक सामाजिक सरोकार से भरपूर देश प्रदेश का हर छोटी बड़न खबर खातिर करम आपके आमने सामने आपके वही भोजपुरी अंदाज में। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। देश भर में लागू भइल सीसीए। रउआ लोगन के बता दी कि देश में नागरिकता संशोधन अधिनियम सीसीए लागू हो गईल बा। केंद्र सरकार ने ही अधिसूचना जारी कर देले बानी। एकरे तहत पड़ोसी देश से आए वाला मुसलमानों के छोड़ के सभी मजहब के शरणार्थियों के भारत में नागरिकता मिल सकेला। ओहिजा असम में सीसीए के विरोध में भारी प्रदर्शन कईल गईल बा। नागरिकता संशोधन अधिनियम सीसीए का अधिसूचना जारी होखला के बाद देश भर में लागू कर दिल गईल बा। एकरा विरोध में असम में बवाल होत देखल बा। आल असम स्टूडेंट यूनियन के सदस्य लोग गुवाहाटी में सीसीए के विरोध में पुतला जलाउने प्रदर्शन कैने। एकरे अलावा पश्चिम बंगाल का सीएम ममता बनर्जी, केरल के सीएम पी विजयन और एआईएम के चीफ असदुद्दीन ओवैसी सीसीए का खुल के विरोध कैले बाने लोग। Audio Jungle.